हा, बरं. तरी वर एक भजन गाऊं छु. वा, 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 वा. कारण हा, हा. तुका पवारेरी. हा, हा, हा. मीराबाई बदनाम हेगी। मग भजन गाऊचू नामदेव महाराज। बदनामी हेगी काही वेगो, हरी सोबत नाम रेगो। हा बा। मार राधाबाईर बापू सोबतेम नाम रेगो। रेगो, रेगो। आज यातच कोनी। 10 जिल्हार माई राधाबाईर नाम। शिको लागो, शिको लाग जाऊन याडी। हाव रे। शिकेन किंमत वेन। वा, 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 वा। बाई छ, तमई बाई छो। हा। पण बाईर नामे शिको लागो, शिको। वा, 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 वा। शिको लाग जाणो। हाव रे। हो। सामका याडी बंजारा समाजेर माई आई। हा, हा। पण छोरी गुणवान। वा रे वा। हमार छोरी डीजे पर नाचस। हा, हा। हात जोडून के जाऊ छु। वा रे वा। हात नाचो, हात। नाचता नाचता देवाचे गळाले पितांबर। वा रे वा। नामदेव कीर्तन करीन देव पुढे नाचे पांडुरंग। नामदेव कीर्तन करन भगवान नाच। वा वा। आता नाच भाई नाचेर जागाच। हा, वा। पण डीजे नाच। कलंक लाग जाय, कलंक। तीजेम नाचो, वायाम नाचो, होळीम नाचो, दिवाळी नाचो, आनंद लो। बंजारा समाज संस्कृती छ, ओन जगाव, पण डीजेम नाचो। सामका याडी नाही नाम रखो नी। राधाबाई सरीक नाम तमार रखो नी। हा। जनाबाई मीराबाई सरीक नाम रखो नी। वा वा। हमारा तेरे काली एक बात पूछू, राधाबाई, 15 डोकरी नाचरी डीजे। वा वा। कतरा? 15 डोकरी। 15? हाव नी। डोकरा आवत ले जा मेलो। हाव। आप डोकरी आये, पर डोकरी आये, बाटी लेन नेरी। हाव। आटी तोटला घाल मेली। हा, हा। आणि डोकरी बाटी ले जार भूलगी ना, एवढी डीजे से नाचे। हाव। 12 वाया 4 वाजा मेली एवढी। वा। डोकरी, डोकरी। डोकरी। खाली हुशारी म्हणून डोकरी। डोकरा रिशेती 2:30 वाजता आवत, गाडी झुपो। झुपो। आणि वतरीच खोलो चढान चलाव। हाव। उचेती गाडी पटक नाको। वा। ये गली ढूंढ, वो गली ढूंढ, डोकरी लागे। वा रे वा। ये कोंटान घर। हा। तांडेर भार। वा। वोट डीजे वाजरो, नक्की डोकरी वचली वाजरो। हाव। आणि डोकरी मस्त काही विनोद नाही। हा, खरो। समाजे हे लागू ध्यान करून सांभळो। हा, हा। समाज विद्वान छ, बलवान छ, पण हलकट वागणू ना। हो। कारण डोकरान रीस आवगी, नाटी टोपली घाल मेली मस्त, वो कोरेन केरी भाऊ गाना ला। हा। गाना काई काई तेरे धर्मेर लगडी गई। हा, हा। मुनी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। वा रे वा, मुनी बदनाम हुई। दकाळू काई केला आपण डार्लिंग। हा हो नी। दकाळू? हा। डोकरा दिसे। हा गो। आजी डोकरा हुबरन देखरो, डोकरान मार नासो पटकोच काई करन काई केरी। हा। भाऊ। हा, गाना बदलून लाव। गाना बदलून लाव केला। कोणता? हा। आटी टोपली म तोन कस कस गाऊ तू। आटी टोपली म तोन कस कस गाऊ तू। आओ हो। दकाळू काई केला तो आटी टोपली। वा। डोकरा परभातीर नेरी छेनी। हा। 3 वाजगे। वा, वैताग पडो खरा। अन आटी टोपली तोन कसेक दकाळू छू। डोकरा भेशीर लोणा फुटेला गोप मेलतो। वा, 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 वा। हा। वो लोणा दितीस कोण गो? हाल कसो लोणा? भेशीर आंग टांगेन लाग्यो। हा। कनेशिक डोकरी चलिया वरा केला, वरा। हा। तोन दकाळूच केला मग आटी टोपली। हा, धनक। जे डोकरी केली, मार गीत पटकोच काय म्हणून मग लाडच करावं काय। हा। एक हातेम चोटला पकडो। पकडो। ती लोणा खपकाय। हा, हा। 14 डोकरी कतेन धाटी। बरोबर, पोतच कोनी लागो। खपकावा गंगे मारा। हा। मत चले को तो मारो। हा। बरोबर मारो। या तर नाचो, या तर खेचल लाव डोकरी नचाव। आज नाचो। काई आनंद छ। महाराज की भजन गायो। हा। मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी। मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी। अपने मंदिर में बैठ कर गीता भागवत वाचूंगी। अपने मंदिर में बैठ कर गीता भागवत वाचूंगी। मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी। ज्ञान ध्यान की गठरी बना कर हरि हर संग मैं लागूंगी। ज्ञान ध्यान की गठरी बना कर संत संग मैं लागूंगी। मैं नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी। मीरा कहे प्रभु गिरधर नागर सदा रस मैं चाखूंगी। मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी। हो, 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 हो। मीरा कहे प्रभु गिरधर नागर सदा रस मैं चाखूंगी, मैं हरि गुण गावत नाचूंगी। वा, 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 वा। हानू नाचेरो। नाचेरो। आता काई लाज काई? छेनी रे। आता ना लाज छेनी। हा वा। आता आनंद लेच आनंद। वा, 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 वा। कोनी काई? हा वा। आनंद घणो मोटो छाई। वा रे वा। असो सुख स्वर्गेम छेनी। छेनी, छेनी। आणि आता आनंद लो। लो। कोनी काई? हा वा। चंद्रासी चकोर मेघाचे मयूर वाटे तैसा भार आनंदाचा। वा, वा। कसा आनंद छ? हो। घणो आनंद छ। हा। पसु सामका छोरी। हा। ओर कन गुण र। वा रे वा। उस पति सेवा कीधी? कीधी रे। का सेवा भाया पक्षी एक केला गो बदु भाई ना। हा। सेवा भाया केरो बदु भाई ना, बदु भाई ना। ओरी करन लागे सामका छोरी ना, सामका छोरी ना। आऊ घरे भाई, मोटी भाई, सोबे भाई। घरेर माई बोडी गुंजवान सावळी कानी रहू। हावा। नंतर हमार सामू काई छ। हा। कैक बोडी फाशी लेन मरगी। मरगी। एंट्री फी लेन मरगी, घरेर तेसमेस वेगो। वेगो। बोडी गुणवान छ। हा। सेवा भाया बधु ध्यान केला को बधु भाई। हा, हा। छोरी काळ छ रे पण गुण छ ओर कर। वा रे वा। ओर पगेर माई पद्म छ। हा बरं। मग ओल्डी आदर चाल री थी, जर मग ओर पगेर माई पद्म दिखो छु। वा, वा, वा। वनवासी छोरी छ। हा, हा। अन हाई केन देर छ। हा, हा। जन सेवा भाया बधु भाईन केरो छ। वा रे वा। बधु भाई केरो सेवालालेन, सेवालालेन। एखादी बाई जर खर्चागी, हा, अचानक भगवानेर कृपाती, तो सारी बाई वरसा रो। वा। कारण बाई आछी ती गंगूबाई, पाणी वाळी पाणी प्राती ती। हाव। मीठो बोलती ती। हा बरी। नंतर सण न करत खाणो। वा, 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 वा। मार शिवशरण बापू सारू 22 प्रांतेर गोरमाटी राखी मासू येते। हाव। 22 प्रांतेर गोरमाटी रासो करा, आंध्रा, कर्नाटक। बापू कार्य करन आछो चलेगो। अरे, हमार सामू गलीर माई मनक्या रोनो ना। काई काई रोए, रोजेत लगाडस मनक्या। वा, वा। हमार सामू तांडेर माई मनक्या मरगो। सप्ताह जो कोण काई जाड़ो। घरे मारो, तांडे मारो। खर वात करू नामदेव महाराज। आड़ो, आड़ो, याडी मासी, थांब नी, बोल। खडूस मनक्या, खडूस। सप्ताह पट्टी कोण द्याळो? दिनो ते बी आळो, घुंडी तुटेलो खाळो, हे 20 रुपया द्याळो। 20 रुपया द्याळो, घुंडी तुटलो, सारी घरे लावून टटकान खरान चल जाळो। आणि आजी काय गेमे हिशोब काय? हजारे वाळो करे हिशोब पूछावा कोण, 20 रुपया वाळो शेड आहे। नाही। वसो मनक्या खडूस मरगो। वा, वा। हमार नामदेव महाराज एक विद्वान र। अरे थांबो भागे लागो। हा। महादेव लोक मौत दिटो छु मरगे मनक्या वसार कोई ते रोज पण ये सारू काल मरे पण भागे लागो। वा रे वा। प्रश्न पडगो। हा। प्रश्न पडगो। हा बा। महाराज। हा। प्रश्न पडगो। आणि हम प्रेत ले जा रे। वा रे वा। प्रेत ले जा रे, पण दी डोकरी रुईने जा री थी। हा। राधाबाई। हा, बरं। दी डोकरी रुईने जा री थी। वा, वा, वा। जन हमार नामदेव महाराज केला, थांबो याडी, कन जा री तो? हा। रुईने जाय जागा हो। काय रोज सर? 200 रुपया। 200। दोई डोकरी कतरा पिसा आवे? 400 रुपया। थांबो के लागो, आपणे तांडे एक मनक्या मरगो छ। हा। रोजी दी आवो के लागो रोईने। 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 हा। दोई जणी रा 400, 400, कतरा वेगे? 800 रुपया हेगे। जन मंगली के लाग, सारी दन के लाग, आपणा 200 रुपया के लाग, नक्की मोन डाळीचा। आणि 10 मिनिटात रोई सकला। हा भाई। फरकी डोकरी। फरकी। माती नानू सवार गेले। हा। आणि आमा सामी मुंडो करन बेसगी कमली। हा। पेमली। या तर पेमली कमली हो तो तम क्यों मार हारे कर। हा। मस्त आन घुमटो काढी दी। काढी दी। आणि करो के लाग सुरुवात। हा। पण आजी निवेदन बदल बोलो। हा वरी। सरपंच भ्या। हा। बरा के लाग। काय भैया जी हो? हा। के लाग, तमार पामण के लाग, दो पेरलो आवच, तिसरे बोलो आवच, काय आम साधारण रोकरे काय के लाग? या कोरडाळा कोणी के लाग हमने? हमें के लाग, गुत्ताचा आवच के लाग। वा रे वा। कतरा? तासला 1200 रुपया। 1200 रुपया गुत्ता लिया के लागो। हा। जन गुत्ता तो गुत्ता। ले ली रोये सर गुत्ता। ले ली। मोडी ठणको। वा, वा। एकली मोडी, कांड्रो पिसा कोण तक लागो। वा रे वा। रोई। रोई। पांड्या मरगे, देशा मरगे। हा, हा। सारी तांडो मरगो, हमारो काई लेगे। अनु केरी हो, डोकरी। म्हणजे काय केरो सांगू ना? की गुत्ता तेरा वाला आपोआप रोवून यायचा आहे। मारी क्षेत्र बापू चले गो। 22 परांतर गोरमाटी माकी मासू। रामराव बापू सरीको, हो सर रोय, मार ईश्वर सिंग बापू सर, तम हम आज रोरेचा। तम हम? कबीरा, हाँ, जब हम पैदा हुए, वाह, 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 वाह। हम रोए, जग हँसे। हाँ। ऐसी कीर्ति कर चलो, हम हँसें, जग रोए। वाह रे वाह। शिवचरण बापू हसतो चलेगो जन से जग रोए। हाँ। मार ईश्वर सिंह बापू हसतो चलेगो, सारी जग रोए। हानू हसतो जाव संत अन वरसाल जनता रोई। जनता रोई। डोळ्यात येते अश्रू, बापू तुझा दुःख कसा विसरू। डोळ्यामध्ये येते अश्रू, बापू तुझा दुःख कसा विसरू। बापू सारू सारी जगेर डोळाम आसू। पण तमार सारू कोईतरी आठवण करी, आठवण। कर्म कर, कारण ध्यान देन सांभळो। कारण सामका याडी पती सेवा कीदी याडी। केर सेवा कीदी हो? पती। पतीर सेवा कीदी नी? हाव। जेतालाल महाराज सेवा कीदी, सपनेम पाणी मांगो। मांगो, मांगो, हाव। देना की। याडीओ, एक बारक्यासो भजन गाऊं छु। हाव। ध्यान देन सांभळो, या खंड सपना छ। वाह, वाह, वाह। कारण तमार कतरी नाम रही जाय। हो। सामका याडी पती सेवा कीदी, सपनेर माई पाणी मांगो, पतिव्रता कच होना। हा, बरं। मंदोदरीन सपनेर माई राम कळो। हा, बरं। करा। सपने। मंदोदरी केरी रावणा सपनो बडो रातोळा। मंदोदरी केरी रावणा, मंदोदरी। परदारा, परधन, परनिंदा। परदारा म्हणजे माते समान मान रावण। हा, बरं। मंदोदरी पतिव्रता छ। हा, हा। इंद्र दिचे श्री तार छोरा छ। हा, बरं। आणि रावण दिवो लगाडेन त्यात लागो कोनी। वा, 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 वा। वो सीतान मेल्या नी। हाव नी। सीतान मेल्या, मेल्या। सपनो वाईट पडोस। हा, बरं। आई कोण केरी छ? मंदोदरी केरी। मंदोदरी ओर पतीन केरी छ रावणेना। हा, बा। मन सपनो वाईट पडो रे, मानजो। मानजो बडा। बाईर वात भिया मान जाणो ना? हाव नी। हितेर वात मान जाणो, हितेर। मान जाणो, मान जाणो। समजावो छ। हाव। सांगिनी सु। हा, बरं। एखादी दारू पीतो तो बाई कच, "ए बापू, पी मत।" हा। आपणो संसार नाश वे जाय। वा, वा। मान जाणो है ना? मान जाणो है। मानगो तो भलोस। हाव। न मानो तो चलेगो पछू। संत बी तमेन जतावच। हा, हा। मानजो। संतांच्या संगती मनोमार्ग ती नाकळावा श्रीपती येते म्हणते। वा, वा। हो। बस मंदोदरी केरी रावणेना वाईट सपनो आयच। अरे सोनेसरीक भाई छ तार। सोनेसरी म तार अर्धांगी दिसू। हा, हा। आणि लंका नाश मत कर, सीतान मेल्या। सीतान मेलिया। मंदोदरी केरी रावणा। मंदोदरी। आदमी वे जाय रे, मानजो। पक्षी समुद्र पार करेवाळो। और सैन्य आवगी छ। हा। हमार कुकु पुसा जाय, कुकु। वा, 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 वा। कुकु पुसा जाय। हा रे। मानजो। मानजो। कोनी मानो? हा वा। जया अंगी मोठेपणा, तया कठीण यातना। वा, वा। अभिमानी मेला, नरक कुंड थारा त्याला। वा रे वा। जो गर्विष्ठ रच मनक्या, वो नरकेम फोडणार ध्याव। वा, वा। हो। डूबने को अभिमान आणि तरने को लीलता। हाई धर्म छ, हाई धर्म छ। लीलताती लागो, लीलताती। कोनी मानो? का कोनी मानो? हा, हा। बिभीषणे सरीख भाई। कोई जगार देवी, कोई मानो देगरा। सोने सरीक भाई जताय लगो। भाई मानजो, ओ सीता मेले। हो, कोनी मानो, कोनी मानो। मान जावणा के झन गए, मानगो तो भलो छ, कोनी मानो। लंका धूर धाणी, लंका धूर धाणी। पछ वोदीच केरो छूं ना, सपनेम कळो मंडारो धरी। हा। सामका याडीन सपनेम पाणी दिनी जेतालाल। वा रे वा। ओर बदले मोर धन के। हा बोली। म्हणजे पतिव्रता त्याची देवावरी सता। वा, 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 वा। याडी पतीर सेवा करो। करो, करो। करच एवढी सेवा। मालकेती कराय रिसाव मत। एवढी रिसायनी रे। करो बरं, भजन छ। हा वा। सामका सती मीरा छ। याडियो। हा। तमने सर्व ज्ञान मालम छ। वा। पण बारक्यास वात कीजो, बारकीस वात कीजो। हा, के भाई? कहा? हा, हा। सामका सती मीरा छ न पति तमारो हीरा छ। पतीती करे रिसाव मत। वा, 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 वा। भ्या? हा, हा। तम भी ओन करे मारो मत घन गए। अरे। हा? तीन तीन दन बोले नी। हा? हमार घरेवाळ रिसा गी एक मिना मात। अनुभव कूं छूं बापू। हा, हा। हमार घरेवाळ महाराजनी रिसा गी एक मिना माती, नामदेव महाराज। वा रे वा। कतरा मिना? एक मिना। तारे नाम नामदेव छ न मारे नाम नामदेव छ। हा। हे जोड लागी खूप। काही लोक डोकरा पुण्यवान हे को नाम तरी देवेर पाव लागे। हा। कोनी गे? हाव नी। एक मिना रिसागी। रिसागी रे बाप। मग लागो मारू छूं तो मर जाय। हा। गाळी दूं छूं तो मुंडो खराब वे जाय। वा, वा, वा। हे अर्धांगिनी छ। हा रे। एन मारे तो पाप लागच। हा, हा। गाळी दिने तो पाप लागच। वा, वा। एक मिना वेगो बोले नी, मग एवढी तेवढी भजन करन जाऊ। वा रे। राधाबाई। हा। तार बेटी जो कोण बोले नी। हा। मार वळणासाठी भजन फरेला। वा रे वा। हाई जर घरेम न तरी तो वगाळा उतरच उका वगाळा। हाव। ही सगळं छ। काळे भूर कपडा हे करत महाराज। तर बेटे काय हाल? हा, कसे बेसी? बडे बक बेटे वागा आपते। हा, ध्यान करन सांभळ। हा, हा। मग काही काम किती आज? हा, हा। असो मुंडो कर मेलो। सर। बोलेनी बाटी छेनी, काई छेनी, मार भजन से भुलाय पडे। उलटा सेटी है के भजन? अब थोड़ा से गोरो छू, बाप रे। बोल रीती को काळो भुरे तो। घणो काळो हिस महाराज तू। आपच काळो छी जो आंगे तो घणो काळो हिस नी तू। भगवानेर देणगी बडावो। आज कसं भगवान हेणु कारण काई अलगच किरणी पेरो तो काय? हा? तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, म्हणजे आपण गुण चाय। हा वा। काळो भाई केलो। हा, गुण चाय। बरोबर। बोले नी। हुकम माकन 36। हा वा। एक महिना वेगो। हा, हा। तू काई करू बा? म केरो छू, दोई जणा एकत्र रेणू, हा। घर स्वर्ग बणा सन, तू घरे काळ घालरी छी, मग कर काई भालो बोलर माल वेगो तो मन काई की हे भालो। बदनामी वात सो है। हा वली। पण मग डोका लगाय। लगाय। तम डोका लगाव ठेवा, ये दुसरा की। शेती दुश्मनी करो, ये तो दुश्मनी करो। हा वली। बाटी मारना कसं? भूकेती मारना कर काय हानो, बेटा, हा। काई करे? हा। नाम बोले नी। बोले नी, बोले। उका माकन 36 बगल लागो, माकन 72। वा रे वा। एकदम डोका लगाय, डोका लगायो। गेवराई ती 12 वाजता घरेन गयो। गयो, गयो। जसो मन भूत घोणो छ मला वा अवस्था में गयो। हा, थोडो सफेद। ई खाले लट सुटी येरी। वा रे वा। मग कडी वजाय। वजायो। वो गोदडी माईन दे करी। माऊली वेत मार बारक्या सोरा, माऊली। हा। कडी काढली। हावनी। वो काई बोले असं बसो तो। वा रे वा। बारक्या सोरा नाम उठे नी जागरी। कवाडेर सांदे माई गुरगुर मन देखरी पण उठे नी। वा, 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 वा। एक गोदडी येती तो ती ढाकली ती। हा, गुरगुर देखरी उसी भी नहीं। मग लागो तू कतराई देख मग कोण बोलाय सही रेवाळो कोनी। मने मने केरो। वा रे वा। निश्चय कर मेलो। निश्चय। छोरा उठगो। हा। काळा को कडी। काळा। जन्मन कच काका काई वेगो रे। हा रे। घणो बेकार वेगो बेटा, केसरी वात छे चा। हा वडी। जाण जाण हम थूक लगान रोए लगो। वा रे वा। बोल लिए करन। अवस्था लो सेठ ती। तरी वर किवाय नी। कसे किवाय महाराज? आज एक गोदडी ढाकली ती। रात्री खटाळा झेलून काय केन काय, काय करडे पाडार सी दुकान कसं सुनी जोडी बाई? हा। कसं नाही? कसं, कसं? मग त्याला काय करडे पाडार थांबा कोई? हा वरी। हा। जागरी देखरी पण उठरी कोनी। मग तू तोन आज बोलायचं, रे जवळ बोल मग मने मने। केरो मा। केरो, केरो, केरो। छोरा कस काका कनी काय वेगो? हाव। बेटा मग केसरी वात छे चा। हाव नी। कधी उठाणू नी हो? काय वेगो कनी काका? मग तारो बारक्या भाई आधे घंटा चलो जाणो छे। वा रे वा। बारक्या भाई केते खमत गोदडी फाड फूड करून मारतो ना। वा, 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 वा। मग लागो, मन काय माणूस काय हा? हा रे। आणि धावलो सुरू वेगो। वेगो। ए वीरे। हा रे। मग लागो काय थाळी वजन साफ करून घातले तर बाबा। सारी ताटो कोण आयो? वेगो, वेगो। आणि ये ढावलो चालू। चालू। जन्म के लागो ढावलो करा बंदोबस्त। बाटी को करा कच। मार बाटी सारू पेटेम दुखरो, येरो ढावलो सुरू। हा वनी। काय करे भामो बाप? हा वनी। माऊली गेला, माऊली, बाटी खोके तर मग तार बाई मग काय कोनी हो, येनो। आवर। काय भगवान बोली दिलो को? बाटी खालच लोक मग लहान येंडी। हा वनी। तीन बाटी सटका। वा रे वा। मग आजीलीची काय खळगी लानी मग? हा। 3.5 चले गो। चले गो। खळगी बाटी खायला गोके काके पिसा लेरी, पिशी मग भररी, शाल बिल लेरी, जायर छे। हा वनी। ढोल तो हातन बाजे देतो, मग चालली, मग कत? कत? मग भाई रो, घणो दुखरो केरो, जी मग कोनी तू बोल री कर, कोनी किती दुखरो तो। अनु डोका लगाणू तमेनु। हा। मारू ना। हा। बोललं छे। बोलच, बोलच। हाई परबजेर रीत छ। हा। संसार करो खेळी मेळी, भगवान घरा वनमाळी। हो भजन छ मारे। वा, वा। खेळी मेळी संसार करो। हाई लतिका व्यवहार सर्व संसार वाया बिना। कोई केरी वाली छेनी भाव सेवकेना। वरी गई। हा, हा। जे वेळे તમારા ઉપર संकट आव જાય, जे वेळे भगवान જ તમારી. वा रे वा। काही दगार लोक आपलो छेनी। छेनी। काही नाश करावाळो, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य का तो खास सावधान. वा रे वा। भगवान बोली लगा। हा, हा। विठ्ठल नामाची नाही गोडी न काळ हाणून तोंड फोडी. वा, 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 वा। हे मुंडे भगवान भजन कोनी कीधो, बस काळ मुंडो फोडी, मुंडो फोडी। सारगा साधी राधे। सारगा साधी राधे। लो। जोडे माईती जर एखादी जर चलेगो जाणून पण चलेगो तो दुःख घणो जाव द्या। हाव। वा वा। कुडी आणि आत्मा जोड छ। हाव रे। कुडी आणि आत्मा जोड छ। कुडी रोज आत्मा सारू। हाव रे। काडी मोडी चाल, काडी मोडी चाल, पिंजरा केला, आत रघू बैसविला। वा रे वा। ये काडी मोडीरो पिंजरो करन तुकाराम महाराज के लागो। हा। आणि बोलरो साहेब बोल राघुरूप महाराज। काडी मोडीचा पिंजरा केला, आत राघू बैसविला। वा रे वा। म्हणजे राघू सारू कुडी रोज। हा। शोक करतात। वा रे वा। तार मार जोड छ। हा। आणि जोड छ मतलब मार किंमत छ। हा बरं। ये माईती राघू जर चलेगो तो ये कुडीर किंमत होत काय? काई वाळाचं, बाळा नवरा लागत महाराज। पण पती जर चलेगो तो बाईन किंमत वळे। वळे, वळे। हा, हा। हा? पण जीवते मतलब किंमत कोनी के बेके। वा रे वा। हो। खरं? ये जगेर ऊपर तम हम जन्मेन आया छा, पवित्र पुरुष, पावन देश। हा। महाराष्ट्र संतेर भूमी छ। हा म्हणे। दारू, गांजा, व्यसन, फॅशन येती दूर वेजाव। अखंड हरिनाम सप्ताह दर साल भगवानेर नामे सारू हाई खंड पडे दो मत, अखंड चाले दो। वा रे वा। एक बोबडी वाणी माईती तम कतरा लोक बेसाव छा ना? बोल, हा? तू काय? अतरा बोलो। याडी जाऊ नी आम। काय? तो संत साधू संत तमे धामे विचार होत छ। साधू संतेरो इशारा छ। सामगा साधी निराजा। सामगा साधी निराजा। चालो, दोई जणारो भलो भलो, दोई जणा भलो वे चालो। भ्याव। हाई साधु संतेरो धुरा छ, पती तमारो हीरा छ। अरे वा। स्वामी का गुरु भक्ती जर कोईतरी केला, हा, हा। पितृवचन सेवा पती। वा, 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 वा। किंवा बहुत सुकृताची जोडी, हा। म्हणून विठ्ठली आवडी। अरे वा। सज्जना हो। हा। करा अगदी खेळीमेळी संसार करो, एकमेकेला आदर्श करो, एकमेकेला किंमत करो। हा, हा। नंतर किंमत यात करतो आहे। हा, शिवराम। पशुम कळेवाळो छेनी। राधाबाई, पशु भजन करच। एखादी बळदेर जोडी आई काही दिदानेर तम भजन सांभळत आवाज। वो कसे नाळेत महाराज? एखादी डुक्कर वीणा वटावच काय? वो वटाय हो। वीणा वटावच काय, हा ना? हा, हा। सप्ताह कळेनी पशु ना। हा, बरं। कारण मनक्यान सारी धर्म कळच। वा, वा, वा। नाम लेरो, पाप करेरो, पुण्य करेरो, सारी वाते वन कळत घ्या। वा, हा। बस कर्म आचो कर, कर्म आचो कर। वा, वा। बरं? सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाहीतरी गेला जन्म वाया। वा। जन्म वाया न जाओ, हा। कारण भगवानेरो भजन कर, भजन। अरे। नाम लेल पांडुरंगेरो, पर्वत बळी पापेरो। नाम लेल सेवा भायारो रे, पर्वत बळी पापेरो। हर घडी ध्यान।